तुमकां सगळ्यांक येवकार गोवा कॅज्यू फेस्ट सीझन 4 2026 आणि ह्या फावटी काल उद्घाटन जालें आमचे माननीय मुख्यमंत्र्याच्या हस्ते. सगळे आमचे दोन्ही खासदार आशिल्ले, मंत्री दिगंबर बाब आशिल्ले, सगळे बाकीचे कितलेशे आमदार आशिल्ले आणि काल आमी आमचे नवे प्रोडक्ट सिल्वनाचे पोरू कॅज्यू आमचे कॅज्यूनट लॉन्च केल्ले सिल्वन ब्रँडाच्या अंडर. काल आमचे व्हॅल्यू एडेड प्रोडक्ट्स लॉन्च केले, लोणचें, जॅम, salsa, kaju katli, which we are making, JFDC has started making. These are value added products so that wastage of kaju apple doesn't happen. So this is one of the initiative. Second was the Goan Mardani initiative, that is self defense. फाटले असेंब्ली हांव उलयल्लें बी एज अ प्रायवेट मेंबर्स रेजोल्युशन एंड आय थॉट आय स्टार्ट इट एज अ इनिशिएटीव. सो काल माननीय मुख्यमंत्र्याच्या हस्ते वी लॉन्च दिस इनिशिएटीव and we had a small skit where women and the girl child they showed self-defense techniques kal. So it was a good success आणि खूप ॲज युजल कितलेशे आमचे हांगा फार्मर्स, डिस्टिलर्स, कॅज्यू प्रोसेसर्स, सेल्फ हेल्प ग्रुप्स आसा. सकाळी टेक्निकल सेशन्स जाता ऑन डिफरंट टॉपिक्स कनेक्टेड टू द कॅज्यू इंडस्ट्री. GI टॅग आसूनी काय, इवन दिस टायम वी लॉन्च द हॅशटॅग ड्रायव्ह सेफ गोवा इनिशिएटीव वेर वी आर सेइंग की आमचे फेस्टिवलाक यात because it's all about you're promoting alcohol, you're promoting food, whatever. So it is not only entertainment, but हांगा यात बी ड्रिंक्स घेतात, कितें करतात, but please drive home safely. सो ताजे खातीर आमी हांगा गोवा मायल्स दवरल्या, बूक अ कॅब म्हणून आमी अर्ज करता लोकांक. पिंक रिक्षा दवरल्या फॉर द सेफ्टी ऑफ विमेन. सो द विमेन ऑर सिनियर सिटीजन्स कॅन बूक द रिक्षा एंड दे कॅन टेक यू बॅक होम सेफली. सो वी आर प्रमोटिंग दॅट प्लीज डू नॉट celebrate, but please do not accelerate, and that's the hashtag Drive Safe Goa. So these are various different initiatives आम्ही या फेस्टिवलाक सीझन 4 लॉन्च केला. होप ऑल ऑफ यू एन्जॉय यात आणि एन्जॉय करात. अँड please understand this festival is not only about entertainment, it is education, it's to empower, to enrich the like Antodaya Tattva Parint, the last person, that is the farmer, because of whom the kaju industry thrives. मॅडम लास्ट टाइम तुम्ही सांगलेले साऊथाकूय आम्ही पळयतले म्हणून, साऊथ गोवा आमी ना तशें हांवें केन्नाच म्हणूं नाशिल्लें. हांव म्हणिल्लें आमी ट्राय करया, बट दीस इज द कॅपिटल सिटी. सो लास्ट 3 seasons वी हॅव डन इट हियर. वी थॉट दीस सीझन एज वेल आमी हांगाच करया म्हणून, बिकॉज ह्या म्हज्या टेन्युअराचे एज GFDC चेअरपर्सन एज अ MLA, ह्या टेन्युअराचो दीस इज द लास्ट सीझन 4 ह्या टेन्युअराचे. उर्राकाची सोय पावले मॅडम तुम्ही. एव्हरी इयर हांव तुमकां विचारता उर्राकाची. सो दे आर स्टील वर्किंग ऑन इट बिकॉज इट्स नॉट सो इजी. फेणिकच GI टॅग मेळपाक, कॅज्यू ॲपलाक GI टॅग मेळपाक इतलो टायम लागलो. फायनली विथ द एफर्ट्स ऑफ all of us put together in different departments, the stakeholders, and JFDC has played a major role pushing it. We managed to get a GI tag for Feni, the cashew nut, and even the apple. So the whole fruit is GI tag today. So Urak, maybe soon. I'm hopeful that it will get. How GI soon tag. it is? We will see. The industry will, the departments. सीड्स आता FDI जायते रेट मारलेले किती प्रयत्न करता तुम्ही जाऊन पळयात आमचो गोवन कॅज्यू, लायक आय हॅव ऑलवेज सेड फ्रॉम सीझन 1, it has different taste. We all know about the Goan cashew, how different it is from the rest of the cashew in India or even around the world. That's why it's so world famous. नाल्यार जगभरचे लोक गोंया येता, दुसऱ्यांक कांयच वन्ना ते गोंयच्यान, बट एक कॅज्यू पॅकेट तरी घेवन वतात. सो ताजे खातीर वेन देर सो मच क्रेज फॉर गोवन कॅज्यू, we realized that there's lot of spurious, misbranded cashew आणि अशे मिक्स्ड कॅज्यू, थोडे किडे पडिल्ले, ऑयली कॅज्यू, ॲक्च्युली सम थिंग्स विच आर नॉट इवन कॅज्यू. आय हॅव सीन पर्सनली कॅज्यू ओपन करून पळयल्ले, सगळे कुशिल्ले कॅज्यू, किडे पडिल्ले कॅज्यू बींग सोल्ड इन द कोस्टल belts in the name of Goan cashew, which is giving a bad name to the industry, to the state of Goa. फाल्यां तूं व्हरतलो आनी म्हणटलो गोंय राज्याक, you will be cursing, saying what Goa is selling, you know.
So we, with the help of the FDA, we started a series of raids. And ताजे बरोबर I'm very thankful to the entire FDA department. We felicitated them yesterday at the hands of the Chief Minister because almost 600 raids केले त्यांनी. Almost 1200 किलो काजू हे असले. So 99% this kind of cashew has stopped. आता other cashew that is being sold, like कर्नाटकाच्या नेता, महाराष्ट्राच्या नेता, राजस्थानच्या नेता, and they are being labeled as Goan cashew. Like काल ऑनरेबल सीएमांनी म्हणले तुम्ही यात तुम्ही तुमचे कॅजू विकाल but Goan brand घाल नाकात. So when you, that's why the GI tag is so very important. So I think that will also be by the next season, I think we will achieve even that. थँक्यू. Thank you. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.